की बात कि भगत सिंह को फांसी की सजा सुना दी गई और भगत सिंह की माँ उससे जेल में मिलने के लिए गई। बहुत रोई बेटा को देख के। जिस माँ को ये पता चल जाए कि कल उसका बेटा दुनिया छोड़ के चला जाएगा, उसके दिल पे क्या बीतेगी, ये तो वो माँ ही जाने। लेकिन बेटे की वीरता को देख के कैसे भगत सिंह का हौसला बढ़ाती है, सुनिएगा रागनी के द्वारा कैसे बताया। अरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, हो इस उमर जवान में। इंसान की जिंदगी के अंदर बहुत सारे गम, बहुत परेशानियां आती हैं। जो इंसान सारी परेशानियों का सामना कर जाए, वो जिंदगी की जंग जीत जाता है, और जो नहीं कर पाए, वो हार जाता है। न्यू कहने लगी कि रे बेटे भगत सिंह, आज तेरी वीरता की परीक्षा है। अगर आज इस चार दीवारी के अंदर तेरा जी घबरा गया ना, तो मैं समझूंगी कि तूने मेरे दूध को लजा दिया। और न्यू बोली, अरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, हो इस उमर जवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में हो। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। अरे सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उमर जवान में। ओ भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। देशभक्ति रागनी पर खुश होकर के 100 रुपए हनुमान नेताजी मौसमपुर से, 100 रुपए कैप्टन सरजीत सिंह गांव ढाकी से, 200 रुपए पहले और 100 रुपए और भाई देवेंद्र जी केबल ऑपरेटर हींगवाड़ा से इस देशभक्ति रागनी पर दे रहे हैं। सभी का बार बार धन्यवाद। सूरज भान जी दुकानदार साहब 100 रुपए इस देशभक्ति रागनी पर दे रहे हैं, बार बार धन्यवाद करूंगा। संतलाल सूबेदार साहब 100 रुपए देशभक्ति रागनी पर, भगत सिंह की रागनी पर दे रहे हैं, बार बार धन्यवाद। आदरणीय प्रकाश मिस्त्री निखरी, वो भी 200 रुपए से देशभक्त का और देशभक्ति रागनी का सम्मान कर रहे हैं। एक बार जोरदार ताली हो जाए देशभक्त के लिए, जोरदार तालियां। आइए। हमारे यहाँ पहले एक गाना चलता था कि जहां डाल डाल पे सोने की चिड़िया करती हो बसेरा, वो भारत देश है मेरा। प्रेमी सज्जनों, ये देश तो बहुत अच्छा है, बहुत प्यारा देश है। अरे, ये देश तो वो देश है जहां गंगा यमुना जैसी पवित्र नदियां बहती हैं। ये देश तो वो देश है जहां के मौसम बदलते रहते हैं। प्रेमी सज्जनों, लेकिन इस देश में कुछ गद्दार लोग भी रहते हैं। दिल्ली के अंदर एक जेएनयू यूनिवर्सिटी है, जहां पर ये नारे लगाए गए थे कि अफजल हम शर्मिंदा हैं क्योंकि तेरे कातिल जिंदा हैं। जो लोग देश में रहते हैं, देश का नमक खाते हैं, उसी के साथ नमक हरामी कर देते हैं लोग। लेकिन एक बात दिलो दिमाग में रख लो और ऐसे लोगों को जाके कह दो कि जो भारत को करना नमन छोड़ दे, अरे कह दो उन्हें कि वो मेरा प्यारा वतन छोड़ दे। अरे जिन्हें मजहब प्यारा है, अपना मुल्क नहीं, वो इस मिट्टी में होना दफन छोड़ दे, जोरदार ताली। मिट्टी में होना दफन छोड़ दे। लेकिन ओ सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। ओ सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। अरे फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। ओ सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। अगले जन्म में फिर जणूंगी। अगले जन्म में फिर जणूंगी। ऐसी संतान में। ओ भगत सिंह कद थी घबरा ना तेरा बंद मकान में। ओ भगत सिंह कद थी घबरा ना तेरा बंद मकान में। और इस रागनी का खुश होकर के आदरणीय नरेश सरपंच हिंगवाड़ा से 100 रुपए, सूबेदार रोहतास गोठड़ा 100 रुपए, 100 रुपए सत्य प्रकाश यादव कानड़का से 100 रुपए, आदरणीय श्री खेमराम यादव सरपंच साहब गोठड़ा, सरपंच खेमराम यादव जी गोठड़ा से इस रागनी पर 500 रुपए दे रहे हैं। एक बार जोरदार ताली हो जाए सरपंच साहब के लिए। नगर पालिका पार्षद बलवंत यादव जी तिजारा से 100 रुपए, टिंकू यादव एमपीएस इसरोदा 100 रुपए, 100 रुपए बने सिंह गुर्जर वाइस चेयरमैन। और इस रागनी पर खुश होकर के हमारे आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि महोदय आदरणीय श्री मामन सिंह यादव, विधायक हलका तिजारा राजस्थान, आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि, वो भी 500 रुपए देकर के पार्टी का सम्मान करें। एक बार जोरदार तालियां हो जाए उनके लिए। विजयपाल सुरेंद्र, विजयपाल सुरेंद्र 200 रुपए हमारी पार्टी को दे रहे हैं, मैं इनका भी बार बार धन्यवाद करूंगा। और ये राजकुमार मसीद से 100 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। प्रकाश निखरी से 200 पहले, 100 रुपए और देकर के पार्टी का सम्मान करें। आइए, क्या बताया? आदरणीय श्रीमान पूरन शंकरपुर से 200 रुपए दे रहे हैं। पूरन जी का मैं बार बार धन्यवाद। गिरधारी जी 100 रुपए दे रहे हैं। रेवती गिरधारी 100 रुपए, बार बार धन्यवाद। दयानंद यादव जी गेलपुर से 100 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। सूबेदार ब्रह्म प्रकाश जी हिंगवाड़ा से 100 रुपए दे रहे हैं, सभी का बार बार धन्यवाद। आइए मन्नू चौधरी। और ओम पहलवान जी और नवल पहलवान जी, ओम पहलवान जी और नवल पहलवान जी कहीं भी मेरी आवाज सुन रहे हो तो वो प्लीज कृपया मंच पर आ जाएं दोनों पहलवान साहब, मैं बार बार धन्यवाद करूंगा। और आदरणीय हमारे कैबिनेट मंत्री राजस्थान सरकार डॉक्टर जसवंत यादव जी के छोटे भ्राता श्री भाई आदरणीय श्री अजीत सिंह यादव जी 500 रुपए देशभक्ति रागनी पर देने के बाद जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली मंत्री जी के भाई के लिए। तिजारा प्रधान टीटू जी, वो भी 500 रुपए दे रहे। प्रधान जी का मैं बार बार धन्यवाद, शुक्रिया अदा। शहीद के पिताजी श्रीमान भूप सिंह जी जो 100 रुपए देकर के हमारी पार्टी का मनोबल बढ़ा रहे हैं। एक बार शहीद के पिताजी के लिए एक बार जोरदार ताली हो जाए सज्जनों, जोरदार तालियां। बने सिंह बनवीरपुर से 100 रुपए, किशन बनवीरपुर से 100 रुपए दे रहे हैं। सभी का बार बार धन्यवाद। आइए मन्नू चौधरी। दुनिया छोड़ के तो हर इंसान जाता है, हम भी जाएंगे, आप भी जाओगे, पता नहीं कब, पता नहीं कितने जन्मों के बाद मुलाकात होती है। लेकिन पंडित मांगेराम जी ने कहा है कि इंसान दुनिया छोड़ के जाता है तो कम से कम इतना तो करके जा जो जमाने वाले पीछे से तुझे याद रखें। प्रेमी सज्जनों, एक शायर ने तो ये भी लिखा है कि यूं तो सभी को आशिक चाहिए आशिकी के लिए, यूं तो सभी को आशिक चाहिए आशिकी के लिए, लेकिन हिंदुस्तान से बड़ा कोई सनम नहीं होता। अरे जाने कितनी लाशें आती हैं कैसे कैसे कफनों में लिपट के, लेकिन तिरंगे से बड़ा कोई कफन नहीं होता। और लास्ट कली के अंदर मांगेराम जी ने कैसे लिखा? श्री मांगेराम गुरु की शरणा। श्री मांगेराम गुरु की शरणा। मर के भी नाम अमर करना। ओ मर के भी नाम अमर करना। श्री मांगेराम गुरु की शरणा। मर के भी नाम अमर करना। एक दिन हो सबने मरना। एक दिन हो सबने मरना। सुरती ला भगवान में। ओ भगत सिंह कद जी।